ଶାନ୍ତିରେ ସେଇଦିନ ବଞ୍ଚିବୁ ତୋର ଯୋଉ ପିଠିର ଚମଡ଼ା ଯୋଉଦିନ ସବୁ ଦୁରୁଡୁରି ହେଇଯିବ ଭଲରେ କହୁଛି ସେ ଛୁଆ ଦିଟାକୁ ଦେ ମୁଁ ନେଇ ଡ୍ରେନରେ ପକେଇ ଦେ बिना पैसा काटई पकाई तू मत धमक एमती केते बेसिया बार चौक बेक मु काटुची आमती केते झील बहु पानी यही बेसिया बड़े बिकी आज डाकबी ते मो पाखर किए मुकलेब माँ छुआ तीन डाक बेक काटि Thank you.